अहम खबर के हवे से आग्रह तो कमिश्नर कराची इकबाल मेमर कमिश्नर इस्लामाबाद डीसी सी डायरेक्टर हेल्थ सिविल अस्पताल पोची अस्पताल के मुख्तलिफ़ शोभनि जो जाइज़ो वरितो वियो आहे एम एस सिविल अस्पताल डॉक्टर रुबीना बशीर कमिशनर कराची ऐं ॿियनि खे अस्पताल जे मुख़्तलिफ़ वार्डनि जो मुआनो करायो कमिशनर कराची ऐं ॿियनि सिविल अस्पताल में डेंगी वायरस जे वार्ड जो बि जाइज़ो वरितो हुन डेंगी वायरस तोड़े मलेरिया जा मरीज़ रोज़ानो इस्पताल में दाख़िल थी रहिया आहिनि जंहिंजो बहितर नमूने इलाज कयो पियो वञे एम एस सिविल अस्पताल डॉक्टर रुबीना बशीर चयो त सिहत जे सूबे वज़ीर तोड़े अमलदारनि खे रोज़ानो डेंगी वायरस जे मरीज़नि बद्या ॾींदी आहियां उन मौके ते कमिशनर कराची चयो त कराची में डेंगी वायरस जा कलूर जारी आहिनि उन ते जल्द ज़ाब्तो आणींदासीं ख़बर आहे हिकु ॿियो शेयर कंदा आहियूं कमिशनर कराची इकबाल मेवण कमिशनर इस्लामाबाद डी सी डखणु ऐं डायरेक्टर हेल्थ सिविल अस्पताल पहुची विया अस्पताल जे मुख़्तलिफ़ शोभनि जो जाइज़ो वरितो वियो आहे अन्ाजी से भी ब्रेकिंग न्यूज त शेयर कहना बरसात कांगू के कैसों में तेजी से इजाफो थो है चौवी कलाकन अंदर एक सौ नवानवे नव केस जार थे, थे सूबे में डेंगू के मरीजनों को अंग चार हजार ब सौ सेहत खाते चलते सूबे में डेंगू से नव जणा फौत थानेंगू जहा केस कराची में रिपोर्ट अठटी सौ सत्ता मरीजनों का इलाज जारी है कराची मुख्तलिफ़ अस्पताल में इलाज किया पे वे ख़बर मां असां हिकु पूर्वे शेयर कंदा आहियूं बरसातुनि खां पोइ डेंगी जे केसनि में तेज़ीअ सां इज़ाफ़ो थी रहियो आहे चोवीह कलाकनि अंदरि हिकु सौ नवानवे नवां केस ज़ाहिर थिया आहिनि सूबे में डेंगी जे मरीज़नि जो अंगु चार हज़ार ॿ सौ टीह थी वियो आहे सिहत खाते जो चवणु आहे त सूबे में डेंगी सबबि नव ॼणा फौत थिया आहिनि डेंगी केस कराची में रिपोर्ट थिया आहिनि सौ सतावीह कराची मुख़्तलिफ़ में